नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। थःगु न्हापांगु महिनाया तलब धुर्मुस सुन्तली फाउन्डेसनयात ग्वाहालि यायेगु प्रधानमन्त्री प्रचण्डया स्पष्टि। यातायात ख्यःयात नियमन यायेत दय्कूगु कानूनया प्रभावकारी कार्यान्वयन यायेमाःगु सांसदतय्गु माग। येँया विजेश्वरी द्यःया 12 दँया कलेबर हिलेगु पुजाया झ्वलय् बुधबार राष्ट्रपति भण्डारीपाखें दर्शन। आपूर्ति व्यवस्थापन नाप उपभोक्ता हित संरक्षण विभागया संयोजकत्वय् बुधबार यलय् थीथी स्वास्थ्य क्लिनिकय् अनुगमन। आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं भूकम्प पीडितया निंतिं एकीकृत नमुना बस्ती निर्माण अभियानय् न्ह्याकाच्वंगु धुर्मुस सुन्तली फाउन्डेसनयात ग्वाहालि याइगु जूगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् बुधबार धुर्मुस सुन्तलीयात नापलायेगु झ्वलय् प्रधानमन्त्री दाहालं थःया न्हापांगु तलब फाउन्डेसनयात ग्वाहालि यायेगु घोषणा यानादीगु खः। भुखाय् लिपा मानवीय विपत्तियात राहत बीत न्ह्याकूगु अभियान च्वछाये बहः जूगु व थुकिं देय् न्यंकं सकारात्मक सन्देश वंगु वय्कलं धयादिल। प्रधानमन्त्री दाहालं धुर्मुस सुन्तली फाउन्डेसनं निर्माण याःगु एकीकृत नमुना बस्तीयात सरकारं प्राथमिकता तयाः ज्या यायेगु प्रतिबद्धता नं प्वंकादिल। वय्कलं नमुना बस्तीया शतक निर्माण लगायतया क्षेत्रय् सरकारं माःगु ग्वाहालि यायेगु जुइ धयादिसें सरकार नागरिक छप्पँ जुयाः पुनर्निर्माणयात उत्साहवर्धक दय्केगु उल्लेख यानादिल। नापलायेगु झ्वलय् धुर्मुस सुन्तलिं पुनर्निर्माणया प्रक्रिया याकनं व प्रभावकारी ढंगं न्ह्याकेत इनाप यानादीगु खः। तपाईंहरूले यसले एउटा चाहिँ कल्चर जस्तो पनि, एउटा ठुलो मेसेज जस्तो पनि भएको छ यो देशैभरिको लागि। म फेरि पनि तपाईंहरूलाई विशेष रूपले हृदयदेखि धन्यवाद दिन चाहन्छु। मैले सरकारबाट गर्ने कुरा चाहिँ जे जति सम्भव छ तपाईंहरूको प्रोजेक्टलाई सफल पार्न मैले सहयोग गर्छु। अब तत्काल चाहिँ तपाईंहरूको यो कामलाई मेरो तर्फबाट प्रोत्साहन स्वरूप प्रधानमन्त्रीको 1 महिनाको तलब म तपाईंहरूलाई सहयोग गर्छु। सांसदतपाखें यातायात ख्यःयात नियमन यायेत दय्कूगु कानूनया प्रभावकारी कार्यान्वयनय् बः ब्यूगु दु। व्यवस्थापिका संसदया बुधबारया बैठकय् इमिसं यातायात ख्यलय् खनेदुगु एकाधिकार व चालकया लापरवाहीया कारण सतक दुर्घटना जुइगु धासें यातायात ख्यःयात नियमन यायेत दय्कूगु कानूनया प्रभावकारी कार्यान्वयनय् बः ब्यूगु खः। कांग्रेसया तीर्थबहादुर लामां एकाधिकारया कारणं क्षमता सिबें तेवर यात्रु तयाः यात्रा याइगुलिं दुर्घटना जूगु धासें वय्कलं यातायात कानूनया कडा कार्यान्वयनया माग यानादीगु खः। सिन्डिकेट बसहरूको विभिन्न समितिको सिन्डिकेट प्रणालीको कारणले घटना भएको पुष्टि भएको छ। नेकपा एमालेया विदुर सापकोटां घाइते अझ नं वासः मदयाः छटपटय् जुयाच्वंगु धासें इमिगु उपचारय् ध्यान बीत सरकारया ध्यानाकर्षण यानादिल। एउटा दुर्घटनाबाट हामी यहाँ संवेदना र श्रद्धाञ्जली व्यक्त गरेर मात्र पुग्दैन। ती बाटोहरूको पुनर्निर्माण र त्यसको स्तरोन्नतिको निम्ति हामी के प्रयत्न गर्न चाहन्छौँ, त्यो मैले यहाँ फेरि पनि नेपाल सरकारको जवाफ चाहन चाहन्छु। नेकपा माओवादी केन्द्रया सांसद कमला दोङं दुर्घटनाया घाइतेतय्त पीडा नाप दुःख जुयाच्वंगु इलय् झन दुःख मब्यूसे निशुल्क वासः यायेगु व्यवस्था यायेत माग यानादिल। नेपाल सद्भावना पार्टीया सांसद डाक्टर डिम्पल कुमारी झानं मुलुकया हरेक लागाय् दैनिक सवारी दुर्घटनाया घटना जुइगुलिं उकियात दिकेत दुगु कानूनया प्रभावकारी कार्यान्वयन यायेमाःगुलिं बः बियादिल। नेपाल विद्यार्थी संघया न्हूगु नेतृत्व चयनया निंतिं मतदान जूगु दु। संघया 11क्वाःगु महाधिवेशन अन्तर्गत न्हूगु नेतृत्व चयनया निंतिं नेपाली कांग्रेसया मू ज्याकू सानेपाय् मतदान जूगु खः। छुं पदय् विद्युतीय उपकरण अथे छुं पदय् भ्वंयागु मतपत्रं मतदान याकागुलिं निर्वाचनय् प्राविधिक समस्या खनेदुगुलिं छुं ई लिबाक मतदान जूगु खः। अध्यक्ष च्याम्हेसिया उम्मेदवारी दुगु जूसां नं पद्मराजा पन्तं थःया उम्मेदवारी लित काःगुलिं महाधिवेशनय् न्हय्म्ह चुनावी प्रतिस्पर्धाय् दुगु खः। मनोज मणि आचार्य, नयनसिंह महर, शुभराम बस्नेत, आनन्दराज त्रिपाठी, लक्ष्मण आचार्य, नगेन्द्र सिंह ठकुरी व बसन्त कार्की प्रतिस्पर्धाय् च्वनादीगु खः। अथे यानाः महामन्त्री खुम्हेसिया उम्मेदवारी ब्यूगु जूसां नं राजेश ज्ञवालीं उम्मेदवारी लित काःगुलिं न्याम्ह चुनावी प्रतिस्पर्धाय् दुगु खः। प्रतिस्पर्धाय् हिमाल दत्त श्रेष्ठ, कुन्दनराज काफ्ले, सरोज थापा, दीपक भट्टराई व शंकर पौडेल च्वनादीगु खः। अथे कोषाध्यक्ष शिव रिमाल, अञ्जना अर्याल, केदार खनाल, टीका श्रेष्ठ व उमेश भट्टराईं नं उम्मेदवारी बियादीगु खः। मधेसी सहमहामन्त्री परमेश्वर शाह निर्विरोध निर्वाचित जुयादीगु खः। व बाहेक उपाध्यक्ष, सहमहामन्त्री व केन्द्रीय सदस्य यानाः 500 सिबें आपाःया उम्मेदवारी लाःगु समितिं धाःगु दु। नेपाली कंग्रेसया नेता डाक्टर नारायण खड्कां नेपाल भारत सम्बन्ध सुनानं स्यंके मफइगु स्पष्ट यानादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं बुधबाः येँ ग्वसाः ग्वसाः छ्यातकाःय् खड्कां भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीं भारतया 70औं स्वतन्त्रता दिवसया लसताय् लाल किल्लाय् जःलाखःलायात भारतं न्हापांगु प्राथमिकता तःगु व जःलाखःला देय्‌या गरिबी अन्त्य यायेगु धकाः सार्वजनिक रूपं प्रतिबद्धता यानादीगु तसकं हे सकारात्मक जूगु टिप्पणी यानादिल। भारतं नेपाःया आन्तरिक मामिलाय् हस्तक्षेप वा दखल तःगु धइगु चर्चा गुबलें गुबलें जूसां नं थुकिं छुं हे सत्यता मदुगु खड्कां दाबी यानादीगु खः। खड्कां नेपाःया राजनीतिक परिवर्तनबारे भारतं च्यूताः तइगु स्वाभाविक जूगु नं टिप्पणी यानादिल। नेकपा एमालेया नेता डाक्टर राजन भट्टराईं नं नेपाः भारत सम्बन्ध ऐतिहासिक जूगु उल्लेख यासें आःयागु द्विपक्षीय उच्च तहया भ्रमण निगू देय्‌या हितय् जुइकेगु यानाः न्ह्याःवने माःगुलिं बः बियादिल। हामीले प्राप्त गरेको गणतन्त्र, हामीले प्राप्त गरेको लोकतन्त्र, हामीले प्राप्त गरेका जति पनि राजनीतिक उपलब्धि छन्, यिनीहरूलाई टिकाएर राख्ने हो भने, यिनीहरूलाई दीर्घकालिक रूपले अगाडि बढाएर लिएर जाने हो भने आर्थिक विकासभन्दा अर्को कुनै विकल्प हामीसित छैन। नेकपा माओवादी केन्द्रया नेता प्रभु शाहं नं नेपाः व भारत दथुइ न्हापांनिसेंया सम्बन्ध जूगु उल्लेख यासें हिलावंगु परिवेश कथं आः न्ह्याःवने माःगु धारणा तयादिल। तर मुख्यतः सरकारी लेभलका असमझदारीले गर्दा जनताहरूमा जुन सम्बन्धहरू अहिले चिसिरहेछ, दुख पाइरहेको छ, त्यसलाई सुधार गर्न माथि लेभलबाट, राजकीय लेभलबाट, सरकारी लेभलबाट नै यसो सुधार गर्न जरुरी छ। फोरम लोकतान्त्रिकया नेता जितेन्द्र देवं भारतयात नेपालं स्वयेगु दृष्टिकोणय् परिवर्तन जुइमाःगु धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आःसकं दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। येँया विजेश्वरी द्यःया 12 दँया कलेबर हिलेगु पुजाया झ्वलय् बुधबार राष्ट्रपति भण्डारीपाखें दर्शन। आपूर्ति व्यवस्थापन नाप उपभोक्ता हित संरक्षण विभागया संयोजकत्वय् बुधबार यलय् थीथी स्वास्थ्य क्लिनिकया अनुगमन। आः ल्यंदनिगु पूवंका समाचार। येँया विजेश्वरी द्यःया 12 दँय् जुइगु कलेबर हिलेगु पुजाया झ्वलय् वंगु शनिबाः द्यः क्वत हयेगु ज्या जूगु दु। 12 दँया पुजा कथं वंगु असार 1 गते विजेश्वरी द्यःयात निर्मल तीर्थय् स्नान याकूगु खः। अनं लिपा दिगि क्वथाय् तयाः न्हिला तक गोप्य रूपं पुजा यायेगु नाप मर्मत सम्भार व रंगरोगन यायेगु ज्या जूगु खः। थ्व हे झ्वलय् वंगु शनिबाः विद्याधरी विजेश्वरी नाप वज्रबाराही, वज्रयोगिनी, खड्गजोगिनी व आर्यतारा द्यःपिन्त क्वत हयाः प्रतिस्थापन यायेगु ज्या जूगु खः। वइगु भाद्र 1 गते बुधबार राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें विजेश्वरी द्यःया दर्शन नाप पुजा जूगु दु। 12 दँय् छकः राष्ट्र प्रमुख वयेमाःगुलिं न्हापा जुजु वइगु खःसा थुगुसी राष्ट्रपति भण्डारी वयादीगु खः। बुधबारनिसें सर्वसाधारणतय्सं नं दर्शन याये फइगु धाःगु दु। महिला बालबालिका ज्येष्ठ नागरिक समाज कल्याण समितिं थःयागु वार्षिक प्रतिवेदन व्यवस्थापिका संसदय् पेश याःगु दु। बुधबार न्हूगु बानेश्वरय् च्वंगु संसद बैठकय् समितिया सभापति रञ्जु कुमारी झानं उगु प्रतिवेदन पेश यानादीगु खः। अथे विधायन समितिया सभापति गंगा चौधरी सगौवां सर्वोच्च अदालतया न्हापांगु संशोधन विधेयक सम्बन्धी समितिया प्रतिवेदन पेश यानादिल। बैठकय् सभामुख ओमछरी घर्तीं व्यवस्थापिका संसद नियमावली अनुरूप समिति स्वनीपिं सदस्यतय्गु नां थप जूगु जानकारी यानादीगु खः। उगु कथं अग्निप्रसाद खरेल विधायन समिति, सोमप्रसाद पाण्डे उद्योग तथा उपभोक्ता हित समिति व शेरधन राई नं अनुगमन तथा सुशासन समिति च्वनादीगु खः। संसदया मेगु बैठक थ्व हे भदौ 5 गते आइतबाः सुथय् 11 बजे च्वनेगु हिसाबं स्थगित जूगु खः। मान्य श्री अग्निप्रसाद खरेल विधायन समितिमा, 2, मान्य श्री सोमप्रसाद पाण्डे उद्योग वाणिज्य तथा उपभोक्ता हित सम्बन्ध समितिमा, 3, मान्य श्री शेरधन राई सुशासन तथा अनुगमन समितिमा। नेपालया निंतिं भारतीय राजदूत रञ्जित रायनं भारत दोहोरो अंकया आर्थिक वृद्धिया लक्ष्य दुगुलिं जःलाखःला देय्‌या स्थायित्व व विकास चाहे जूगु धयादीगु दु। बुधबार येँ ग्वसाःग्वःगु साक्षात्कारय् वय्‌कलं भारतया राष्ट्रिय स्वार्थ आर्थिक वृद्धि जूगु उल्लेख यानादिसें आः आर्थिक वृद्धि यायेगु लक्ष्य ज्वनाः न्ह्याः वनाच्वंगु धयादिल। भारत याकःचा हे उगु आजु पूवंके मफइगु धयादिसें वय्‌कलं छिमेकय् शान्ति व स्थिरता दयेमाःगु धकाः धयादीगु खः। वय्‌कलं याकनं हे नेपाल भारत दथुइ द्विपक्षीय उच्च तहया भ्रमण जूगु तकं धयादिल। वय्‌कलं मन्त्री निधिया भारत भ्रमणं हे भारतया राष्ट्रपति प्रणब मुखर्जीया नेपाः भ्रमण, नेपाःया प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डया भारत भ्रमण व नेपाःया राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया भारत भ्रमण मिति तय यायेगु निंतिं केन्द्रित जूगु स्पष्ट यानादिल। नेपाल भारत सम्बन्धय् यक्व हे उतार चढाव व चुनौती वःगु खँ स्वीकार यासें राजदूत रायनं चुनौती सम्बन्धयात अझ मजबुत दयेकेगु टिप्पणी यानादीगु खः। बहुत काम बाकी है और पॉलिटिकल कमिटमेंट है और मुझे पूरा विश्वास है कि हमारे जो डेवलपमेंट ओरिएंटेड कोऑपरेशन, जिसको हम लोग बुनियादी आधार मानना चाहते हैं हमारे रिलेशनशिप का, उसको तीव्रता से प्रगाढ़ करेंगे। यलय् आपूर्ति व्यवस्थापन तथा उपभोक्ता हित संरक्षण विभागया संयोजकत्वय् मंकाः विशेष अनुगमन याःगु दु। यलय् न्ह्यानाच्वंगु स्वास्थ्य क्षेत्रया लिसे सम्बन्धित स्वास्थ्य क्लिनिक लगायत थीथी वासः पसलय् अनुगमन याःगु खः। अनुगमन यायेगु झ्वलय् यलय् मापदण्ड विपरीत सञ्चालन, अनुगमन, नवीकरणया म्याद सिधःगु, स्वास्थ्य सेवा विभागय् दर्ता मयासें न्ह्याकाच्वंगु पसः व स्वास्थ्य क्लिनिकयात सिलबन्दी याःगु खः। स्माइल डेन्टल केयर, प्रशान्ति हेल्थ केयर सेन्टरय् सिलबन्दी याःगु दु धाःसा छगू वासः पसलय् पाटन ललित पोलिक्लिनिकया बोर्ड तयातःगु जूसां पोलिक्लिनिक धाःसा न्ह्याकाच्वंगु खने मदुगुलिं उगु बोर्ड तत्काल लिकायेत आपूर्ति व्यवस्थापन विभागया अनुगमनया कजि श्री प्रसाद अधिकारीं निर्देशन ब्यूगु खः। वय्‌कलं सिलबन्दी आवश्यक कागजात पूरा यानाः जिल्ला स्वास्थ्य कार्यालयलय् दर्ता याये धुंकाः जक सिलबन्दी लित कायेगु धकाः जानकारी ब्यूगु खः। अथे हे थुगु अनुगमन 10 न्हु तक न्ह्याकेगु, अनं लिपा मेगु हे ढंगं बजाः अनुगमन यायेगु धकाः कन्ज्युमर I संस्थाया अन्जिर मानसिंह डंगोलं धयादीगु खः। अनुगमन आपूर्ति व्यवस्थापन तथा उपभोक्ता संरक्षण विभागया संयोजकत्वय् जनस्वास्थ्य कार्यालय, औषधि व्यवस्था विभाग, जिल्ला प्रशासन कार्यालय, महानगरीय प्रहरी परिसर टेकु, उपभोक्ता संस्था नाप सञ्चारकर्मीतय्‌सं मंकाः विशेष अनुगमन याःगु खः। थ्व वासः पसः जुल, थ्व नर्सिङ होम जुल, क्लिनिक्सत जुल, इपिं चाहिँ व्यवस्थित रूपं जुयाच्वंगु दु ला कि मदु, नियम पुरा यानाः यानाच्वंगु दु ला कि मदु। अयो चाहिँ जू मजू चेक जाँच यायेगु, मयाःसा चाहिँ इमित चाहिँ कानुनी कारबाही दुने हयेत। नेवाःतय्‌गु थीथी संस्कृति मध्ये छगू जीवन्त नापं अमूर्त संस्कृति धइगु लाखे प्याखं खः। स्वनिगलय् जक मखु, स्वनिगः पिने च्वंगु थीथी नेवाः बस्ती नं लाखे प्याखं क्यनेगु याइ। विशेष यानाः नेवाः बस्ती क्यनेगु याना वयाच्वंगु लाखे प्याखं गथामुगः नखःनिसें न्ह्याइगु खः। थुगु लाखे प्याखंयात कयाः छगू रिपोर्ट। स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्‌गु जीवन्त नापं अमूर्त संस्कृति जुयाच्वंगु लाखे प्याखं। लाखे प्याखं विशेष यानाः अप्वः यानाः नेवाः बस्ती नेवाःतय्‌सं बुँज्या क्वचाये धुंकाः गथामुगः नखःनिसें क्यनेगु याना वयाच्वंगु दु। अथे हे थःथःगु स्थानीय जात्राय् नं लाखे प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु दु नेवाःतय्‌सं। राक्षसया अपभ्रंश धइगु हे लाखे खः धाइपिं नं मदुगु मखु। अय्‌नं नेवाःतय्‌सं लाखेयात नकारात्मक रूपं जक मखु, सकारात्मक रूपं थःपिनिगु निश्चित लागाया सुरक्षा यानाच्वंम्ह कथं नालाः नं द्यःकथं भाःपियाः पुजाआजा यायेगु नापं प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु खने दु। लाखे प्याखं स्वनिगःया गांगामय् नापं थाय् थासय् धाः बाजंनिसें थीथी कथंया बाजं थानाः क्यनेगु याना वयाच्वंगु दु। तसकं न्ह्याइपुक मचांनिसें ज्याथः ज्याथिपिं तकं तप्यंक हे सहभागी जुइगु कथं लाखय् प्याखं स्वनिगलय् जक मखु, स्वनिगलं पिने नं थाय् थासय् नेवाःतय्सं क्यनेगु याना वयाच्वंगु दु। लाखय् प्याखं नेवाःत गन गन च्वनाच्वंगु दु, अन अन क्यना वयाच्वंगु दु। स्वनिगलय् सिबें नं बाचा पाक्क ग्यानापुसे च्वंगु ख्वाःपाः पुयाः लाखय् प्याखं स्वनिगः पिने क्यना वयाच्वंगु दु। स्वनिगलं पिनेया नेवाःतय्सं तकं लाखय् प्याखं गथांमुगः नखः लिपांनिसें क्यनेगु याना वयाच्वंगु दुसा गुंलाया ई व जुइगु जुयाः सायद गुंला लाखय् प्याखं नं धायेगु याना वयाच्वंगु खः। विशेष यानाः गुनपुन्हि सापारु जःखःयात अप्वः प्राथमिकता बियाः नेवाःतय्सं लाखय् प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु खने दु। न्ह्यागु हे जूसां लाखय् प्याखं मूल रूपं नेवाःतय्सं मनोरञ्जनया निंतिं क्यना वयाच्वंगु दु। चाहे व जात्रा जूसां बाय् बुँइ वा पीगु क्वचाय्काः सिनाज्या क्वचाय्काः जूसां फुर्सदया इलय् उकथं ल्वय्क व ईयात कयाः ध्यानय् तयाः लाखय् प्याखं क्यना वयाच्वंगु खः। आः वयाः लाखय् प्याखं मदुगु बस्ती सायद म्हो हे जुइ धाःसां छुं पाइ मखु। उलि जक मखु, स्वनिगः पिने गन गन लाखय् प्याखं दु, अन अन नेवाःतय्गु बस्ती दु धकाः धायेमालीगु अवस्था तकं ब्वलंगु दु। मेमेगु संस्कृति वा नेवाः भाय् ल्वःमंकाः वनाच्वंगु जूसां लाखय् प्याखंयात धाःसा क्यना वयाच्वंगुलिं थौंया इलय् लाखय् प्याखं हे नेवाः संस्कृतिया जीवन्त नापं पहिचान जुयाब्यूगु दु धाःसां छुं पाइ मखु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। थःगु न्हापांगु महिनाया तलब धुर्मु सुन्तली फाउन्डेसनयात ग्वाहालि यायेगु प्रधानमन्त्री प्रचण्डया स्पष्टि। यातायात ख्यःयात नियमन यायेत दय्कूगु कानूनया प्रभावकारी कार्यान्वयन यायेमाःगु सांसदतय्गु माग। येँया विजेश्वरी द्यःया 12 दँया कलेबर हिलेगु पुजाया झ्वलय् बुधबार राष्ट्रपति भण्डारीपाखें दर्शन। आपूर्ति व्यवस्थापन नाप उपभोक्ता हित संरक्षण विभागया संयोजकत्वय् बुधबार यलय् थीथी स्वास्थ्य क्लिनिकय् अनुगमन। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।